बाबू, बाबू, 2 दिन हो गे, अब्बड़ खजवात साले, का बात पहले नहीं बताते रे। अब कैसे करम, बता ना। एक ठा बाबा हे बैद्यनाथ, वो एक ठा पेड़ के नीचे बहुत 10 साल 10 महीना ले तपस्या करत हे। का बाबा हे गा? खसट्टी बाबा। हाँ, चल तो फिर लेग भैया, बड़ खजवात साले, परेशान हो गए मैं 2 दिन ले खजवा खजवा के। ए चंदवा बइगा। ये अरे बेटा बाबा। कैसे साहेब बाबा, उंघात का बाबा हे? नादान बालक, बाबा अभी तपस्या में है। काकर तपस्या करत गा? नादान बालक, बाबा अभी बसंती के तपस्या में है। बाबा ल जगावन गा। जाग जा बाबा, जाग जा, दुआर में आए दू झन पिल्लू। बाबा खसट्टी की। रेखा, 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 रेखा। मोर नाम हे बाबा खसट्टी, सब ल देथन जड़ी बूटी के साथ मलहन पट्टी। मोर देखे हो जाथे भूत प्रेत मन के टट्टी। साले जयकारा लगान बे। बाबा खसट्टी की जय। बाबा खसट्टी की जय। का बीमारी हे बच्चा? 2 दिन हो गे बाबा, बड़ खजवावत हवय। का खजवात जी? गोड़ हाथ बाबा। ऐसे का? हाँ। मोर बाबा, मोर लइका ल खसरी बीमारी, वो घूर। बस, सब जानथंव मैं बाबा कार बने हंव। 10 साल, 10 महीना, 10 घंटा, 10 मिनट ले मैं बेसरम पेड़ के नीचे में बैठ के मैं तपस्या करे हंव। का घंटा के तपस्या करे हस? अरे बाबा के 59 करवात हस। 59 नहीं बाबा, इंसल्ट। नहीं, वही बात हे। दवाई दूहूँ कि पूरा छत्तीसगढ़ के आदमी खाए बर ओला तरसथे। अरे शिष्य, जा 12 नंबर के दवाई ला के। बाबा, बाबा, दवाई नहीं मिलत हे। अरे बने देख ना रे, वही चाउर रखे तेने में होही रे। नहीं मिलत गा। देख, देख, चाउर आ रे। मिल गया, मिल गया, मिल गया। ये ऐसे जड़ी बूटी हरय, जो ये पान ठेला मिलने वाला नो है। एला पूरा मरघटिया में तपस्या करके, 10 साल ले तपस्या करके जड़ी बूटी मैं प्राप्त करे हवं। एला पूरा छत्तीसगढ़ के आदमी खाए बर तरसथे। का जड़ी बूटी हे बाबा? देख, बने आँखी ल निटोर के देख। हाँ, हाँ, बस, बस, बस। एला खाना खाए से पहिली अउ सुते से पहिली एला खाबे, धर ले रहा। अउ एला बहुत मैं तपस्या करके, जन जन ले भटक के मैं दवाई लाम, बहुत खास हे, बहुत खास हे। एला डोकरा डोकरी मन खाथे, हर झन खाथे। ए देख ले रहा बने, है ना? एला हाथ में लुहू, दू बूंद चुहाहू, ओकर बाद एला ऐसे ऐसे करहू, ठीक है? हाँ, एला ढंग से धर रहा। अउ बने खवाहू, अउ एला चगले आले नो है, दबा बस रहू, ठीक है? हाँ। जय बुला। जय बुला ना बे। जय बाबा खसट्टी। तैं कहाँ देखा बे बाबा के पाँव पर? हाँ, हाँ, बाबू। जय हो बाबा खसट्टी, अबे जय हो, जय हो। पाछू आगे लिख जरबे का रे? माफ कर बाबा, माफ कर। कैसे हे तो टूरा जी? बाबू, ये बाबा मोला ढोंगी लगथे गा। चुप बे। मूर्ख, बाबा ला पखंडी बोल सकता है? तैं काय देखत हस बोक बोक, हमन ला कुछ बोल ना। मूर्ख बालक, मैं तोला शराप देवत हंव। चखनौल दे देते तो कृपा हो जाती बाबा। डिस्पोजल। परे जरे में बन जाथे अउ सेफ्टी के पानी में काम चला लेथन। तुम एकदम पेट रोगहा हव कहिया जी। अब ये साले ह मोर पक्ष में दुनों कर बे डिस्पोजल कहाथे।